ए राजा कहियो माहुर खा के मर जाइब पियल ना छोड़ब तो कुछ कर जाए। जिमो में करल का जिम करी ना। हाँ जिम हाँ ऐसा ही छतिया नहीं खेल। अच्छा तनी सब बैठ जाओ बैठ के तनी से एगो कोनो बढ़िया पवन सिंह के कोनो गाना गा दे। चिड़िया खा के कहो नाई मन दारी से प्यार नहीं हरे तक रही कि ससुरारी। कद के लेके कोई कमेंट करे लगी ना कद के काहे के केकरा जोगाड़ बा कमेंट करे के महाराज। बूता कहां बहुत ना उहे न पे भी तो जान प्रोग्राम में जाए। अगर प्रोग्राम में केहू से भेंट प्रोग्राम मैसेज कर सकते। प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से नहीं मिलत बाबूजी के डर से। अच्छा भुटेली भाई सूते खतरा बड़का पलंग के जरूरत ना पड़त होई हो ना बड़े तो वही बोरा बिछा देबो ओइ पर आ जेबो तो माने उस समय लो हल्का बा हल्का बना। कितना वजन कितना बा 40 किलो 40 किलो वजन बा ठीक है ठाक वजन बा। ठीक है अब जा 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 जान भूला जाई हो। अच्छा अब कह नहीं सकत तुम कहे का अब जैसन बुझाई वहाँ के करब गलती कहते नहीं मेरी तमिल ने तो जय सिया राम। तो कौन में कैसन लड़की चाहिए लंबा चाहे सीनी लगा के चढ़े रौवा नहीं हो। ये है भूटाली में जो छोटा पैक बड़ा धमाका ये भागेली से तो पकड़ा जली से। हां पकड़े से कहे ना मारा के नहीं पकड़ाली से दौड़ के की रुकवावे करे ना रुकवावे पर धो के पकड़ लेवे के बाकी दो। अच्छा भुटेले भाई सब काम धाम हो जाला। हां काहे ना माने जो काम चाहिए तो सब। हां काहे ना काहे ना काहे ना काम धाम सब हो जाला। हां देहे में छोट बा ट्राई कर ले बनी ओकरा बाद मौज ठीक बा बाकी सब ठीक बा। माने काम था कोई जैसे घर के काम धाम हो गए सब्जी उब्जी ले आवल चाहे कहीं गए हम बुझत नहीं रोज जौन पूछत नहीं बात हमारो पता बा कुल शादी हो गइल बा बियाह बाकी बा इनकर शादी हो गइल बा बियाह बाकी। चल मेन मुद्दा पर आवत नहीं 27 साल के तो उम्र हो गइल बा भुटेली भाई। जी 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 अब का करे बेंगा बंठे रह जाए के बा बंठा नहीं के रहे के अगला बार मार देबे को फाइनल। एक साल नहीं खे खाली रही है एक साल खाली बा एक साल में कोनो कंप्रोमाइज ना ओकरा बाद वो साल में माने ऑफर किसी को कोई के लेवे के चाहे तो ऑफर ले सके तो एक साल ले एक साल से ओकरा बाद से नो एंट्री लग जाए नो एंट्री लग जाए नो एंट्री लग जाए। अच्छा शादी विवाह करे के बाद भुटेल में एगो अपना हर एक आदमी जैसे लड़की के भी शौक होता है कि हमारा पति कहीं ना कहीं राजकुमार की तरह हो और लड़के का भी ये होता है कि हमारी भी पत्नी रानी की तरह हो। हे में कहा बा हे में हम का राजकुमार से कम बनी मर्दे हम नहीं कह माने ओकर तहार शौक कम के सन हमलामा थोड़े बने 6 फुट रो 6 फीट यानी अभी अच्छा 6 फीट के चाहिए। तब तो सीढ़ी लगा ऊपर जे भुटेली भाई ना सीढ़ी काहे लगा तो बताइए सब हो जाई सब कुछ हो जाई हमारा से माने ई कॉन्फिडेंस बा इतना भी आत्मविश्वास बा कि सब कुछ। हां हां लेकिन एगो में देखो जाता है कि केहू रौरे साइज के केहू एक जना औरी बाऊ के हवे वो हमर भाई हो बड़ा लोग हाला करता कि दूसरा ठाई के हो ना एगो लेडीज के ऊपर हां वो हवन लोग अच्छा रील्स में वो हड़ी ओने गोरखपुर के हड़ी ओने से ऑफर कुछ ना मिलला ना अभी ऑफर नहीं चाहिए देखो ही ना देखो तरी कह अभी तो कह दल मिली तो मिली ना तो जय श्री राम 6 फीट के एक साल कतरा इंतजार रही। अच्छा एगो चीज बताई भुटेली भाई कि घर के लोग आर्थिक स्थिति तार के संग बा माने आर्थिक स्थिति सब ठीक बा हां सब लोग ठीक बा सब ठीक बा फिल्म में काम सब कुछ होता है सब होता। हां लेकिन गाना का आवाज जन बात बहुत आवाज बहुत बढ़िया हम गाइबे शुरू से गाइना गाना एगो और गाना सुना हर की रौवे किरिए कहतनी हो ए राजा कहियो माहुर खा के मर जाइब पियल न छोड़ब तो कुछ कर जाइब। माने मौगी कहती है अपना मर्दा से अपना मर्दा से पैसा पियकर मर्द मिली तो का होई मत कहियो एक साल बाबे तो कैंसिल हो जाई ना मर्द दू साल और इंतजार कर पैसा वीडियो में कहते हैं भाई लोग हम कुछ नशा उसा ना करी ना हो। चलिए एगो चीज कहीं ना कहीं जन कद के अनुसार जन हाइट बावे जन कद बावे वैसे बॉडी बिल्डर के तरह जिमो में करल का जिम करी ना। हां जिम हां ऐसा ही छतिया नहीं खेल लौकत हां तो जिम करे जाते हो तो सामान सब काहेंगे नहीं ना उठाई ना सब ओमा छोट सब आवत सब ना 5-5 किलो का वाला उठा ली ना गप से माने जे आम आदमी के तरह उहे सामान सब उहे सामान में। हां माने ओय में एथी नहीं के ना 1 किलो के उठ जाला। हां 5 किलो के उठा ली ना हम
5 किलो उठ जाला। हाँ हाँ हाँ। अच्छा कोनो कोनो हीरोइनिया उठाओ तो कहते हैं ए बुटेली भाई हमको तो लगा कि बहुत छोटे हैं। ना ऐसा ही पाखी एगड़े टांगत रहली सूर्य संग्राम में पाखी एगड़े टांगत रहली तो पूरा कहली कि बाप रे बाप कितना भारी है जी आप कहीं। हाँ अब आगे का करे के बा लक्ष्य का बावे का करे बस हमनी के एक्टिंगे करे के बा बस यह सब हमनी के जौन फिल्म बा दुनिया ये बन रहो सबके साथ काम करत रहल। अच्छा तनी से बैठ जाओ बैठ के तनी से एगो कोनो बढ़िया पवन सिंह के कोनो गाना गा दे वाह पवन सिंह के कोनो बढ़िया गाना गाओ। खेसारी लाल यादव का हम नहीं कहत का कि बड़ा विवाद होला उनकरा के लेके। ना उनकरो हम बनावे नहीं तो बड़ा लोग विवाद करे। ना उनकरो गा दिए उनकरो गा और की दिल ना लगई हाँ अच्छा और फेरू जानी आई हाँ अब जानू भूला जाई हाँ। अच्छा भुटेली भाई सूते खतरा बड़का पलंग के जरूरते ना पड़त होई हो ना बड़े तो वही बोरा बिछा देबो ओइ पर आ जेबो तो नहीं ऐसा नहीं खे नहीं पलंग पर केले रहो बहुत बार ना सूती ना बड़े हमरा के घोलट हूं के बा अबे के जो हतिम के रहते गिर जीवता पाक से आदमी माने रात भर में हां चारों ओर घूमत रही ना हम ओइ पर एकदम पूरा पहुंचत रही ना माने पलंगो पर हम तो समझते पलंग पर पैताना उड़ के सुता दी तो चल जी खा जैसे हीरो हीरोइन वाला सब पैताना छोड़ दला सब काम चल जाई लेकिन न चलेला बा ना ई तो पूरा पलंग धांगा रहियो ना। चला एगो और कोनो बढ़िया कोनो गीत गा दो कि जाते जाते कि कहल कि हां तनी सा खेसारी लाल यादव के कि प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से तोहरा प्यार में पिटाइल बानी घर से नहीं मिलत बाबूजी के डर से हो कौन काम बा उतना नहीं है काहे के लेकिन शुरू में कोई ना कोई बहुत परेशानी का सामना करने के बाद से आज भुटेली भाई यहाँ पहुँचे हैं। परेशानी तो भइल बहुत ना ऐसा बात नहीं कि चलिए उतना होत रहेला उतना जिंदगी में उतना होइत ना तो आई कहाँ से उतना देखी अगल बगल लोग सब कोई करेला ऐसा ना उतना अपन बस क्षमता रखे के बा बुलंदी पर जाए के का जीवन संघर्ष बस ये कहब रहो सबके ये कहब हमरो अच्छा जाते जाते एगो कोनो आखिरी जाते जाते कोनो गाना बढ़िया हां अरे किकिरिया खा के कहो ईमानदारी से प्यार नहीं हरे तक रही कि ससुरारी से।